जय झूलेलाल। मां संध्यानी कंचन सूरज खत्री तव्हां सभिनी जो स्वागत थी कयां दामोदर मास चैलेंज जे चौथे ॾींहं में। सची ॿुधायांव त ब्रह्म मुहूर्त जो 9 थी सघे, शरीर थोरो ढिलो हुयो ऐं मन हिकदमि भारी थी चुको हुयो कि सॼो ॾींहुं बर्बादु थी वियो। जाम सेल्फ डाउट, गिल्ट ऐं आलस सां मन शुरू थियो। छा मुंहिंजी भक्ति घटिजी वई आहे? अंदर मां आवाज़ आई, कृष्ण मन ॾिसंदा आहिनि, घड़ी न। पोइ उथी करे सूर्य देवता खे जल ॾेई करे, तुलसी माता खे जल अर्पण करे, मंदर में थोरी प्रार्थना करे चयमि त हे श्री कृष्ण मूंखे मार्गदर्शन कयो। उनखां पोइ श्रीमद भगवत गीता खोली, उन में अध्याय पहिरें जो 5 श्लोक पढ़ियो, जंहिंमें दुर्योधन पंहिंजे वीर योद्धाउनि जो वर्णन करे रहियो हुयो। इन श्लोक में त ॿाहिरि ई भले जो ॻाल्हि कयल आहे, पर मूंखे अंदर जो हिकु संदेश मिलियो जंहिंमां सम्झ में आयो कि असांजे मन जे योद्धाउनि खे सुञाणण बि ॾाढो ज़रूरी आहे। विश्वास, धैर्य ऐं समर्पण। ईअं लॻो ॼण कृष्ण मूंखे चई रहिया आहिनि कि तूं देरि सां उथी आई त पोइ छा थियो, तॾहिं बि मुंहिंजो नालो त खणी थी न, इहा ई तुंहिंजी जीत आहे। शाम जो दीपदान सां दामोदर अष्टकम जो पाठ करे मन जो जेको बि बोझ हुयो सभु पिघलजी वियो। शाम जो उनखां पोइ भागवंत जो नए सिकंद जो 9 ॾहों अध्याय पढ़ियो, जंहिंमें लिखियलु हो कि हिकु राजा जी कथा हुई जो कठिन तपस्या में लॻल हुयो, पर जॾहिं उन अहंकार छॾियो तॾहिं कृष्ण जी कृपा मिलियसि। त मूंखे सम्झ में आयो त केवल कृष्ण कर्म न, भावना खे बि स्वीकार कंदा आहिनि। उनखां पोइ ग्रैटिट्यूड जर्नल में लिखियो कि कृष्ण, अॼु मां सिखियो आहे कि देरि सां उथणु असफलता न आहे, बल्कि सची शुरूआत त तॾहिं थींदी आहे जॾहिं मन तव्हांजे तरफ़ मुड़ंदो आहे। अगरि तव्हां सां बि कॾहिं अहिड़ो ॾींहुं वञे थो जंहिंमें तव्हां सेल्फ डाउट ऐं संदेह में आहियो, त इहो यादि रखिजो कि कृष्ण कॾहिं देरि सां न ईंदा आहिनि, ख़ाली असांखे ई मन जी जल्दी हूंदी आहे, असां जल्दी हार मञी वठंदा आहियूं। त उथो, मुस्कुरायो ऐं अॼु वापसि दीपदान करे पंहिंजे ॾींहं खे सफल बणायो। उनखां पोइ लास्ट में जाप कयो, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। अॼु जो ॾींहुं सची में शुरू त ॾाढो उदासीअ सां थियो, पर अंत संतुष्टि सां थियो। अगरि तव्हांखे दामोदर चैलेंज जा इहे वीडियोस वणनि था त प्लीज़ लाइक करे प्रोत्साहन कयो, पंहिंजी आशीषूं बनाए रखो ताकि मां इन चैलेंज खे कंटिन्यू करे सघां। मिलूं था ॿिए वीडियो में, तेसिताईं हरे कृष्णा, जय झूलेलाल।